नमस्कार, कारवार न्यूज तुमगेले स्वागत करता। सीबर्ड नौदळाचे निराश्रित लोकांक राष्ट्रीय निराश्रित म्हणून घोषित करून सगळे कुटुंबाक एक नोकरी दिवक शिपयार्ड निर्माण करूंक जाय म्हणून मागणी करून MLA रुपाली नायक हेमी केंद्र रक्षणा मंत्री राजनाथ सिंग हेमकां अर्जी दिली। कारवार आणि अंकोला तालुक्यात मेळून सुमार 4704 कुटुंब नौदळ निर्माण करूंक आपले घर जमीन दिवन निराश्रित जालात। नौदळाक जमीन दिवन 30 वर्स जावन गेल्यार बी तेमकां सारको परिहार नोकरी मेळना जाल्ल्यान तेमी समाजात जीवन घट्ट करूंक साध्य जाते ना। 4704 कुटुंबांपैकी 968 कुटुंबांक मात्र नोकरी दिला, बाकी आशिल्ल्या कुटुंबांक बी नोकरी दिवं जाय। मुख्य म्हणल्यार सीबर्ड नौदळाक जमीन दिवन घेवन निराश्रित जाल्ल्या लोकांक राष्ट्रीय बळी म्हणून घोषित करूंक MLA रुपाली नायक हेमी दिल्ल्या अर्जीचेर मागणी केला। कोरोना रोगाच्या भयेच्या मदीं भी महिलांन वटपौर्णिमा आचरण केली। उत्तर कन्नड जिल्ह्याच्या खूप कडेन महिलांन वडारुका पुजकन आपली भक्ती आणि संप्रदाय दाखयले। उत्तर कन्नड जिल्ह्याच्या सगळे तालुक्यात सर्वसाधारण वटपौर्णिमा आचरण करची पद्धत आसा, पण गेल्या 2 वर्सांच्यान कोरोना रोगापायान सगळेच लोक ही पौर्णिमा आचरण करनासतना थोडे लोक मात्र घरांतल्यान भायर येवन वडारुकाक पुजकन वटपौर्णिमा आचरण केले। विवाहित महिला आपल्या घोवाक दीर्घायुष्य मेळो म्हणून वटपौर्णिमेचो व्रत करून हो दिवस आचरण करतात। कारवार आणि जोयडा तालुक्यात वटपौर्णिमा आचरण करची पद्धत जास्त आसा। जोयडा तालुक्याच्या रामनगर हांगा आज सकाळी विवाहित महिला वडारुकाक पूजा करचे दिसून येयले। आरशी, फणी, हळदी कुंकू, मणी, मंगळसूत्र वडारुकाक घालून सूत येडोवन घेवन भक्ती प्रदर्शन केले। तशेंच आंबो, पणस, केळी, डाळिंब अशे फळवस्तू नैवेद्य करून घेवन नंतर सौभाग्य वाचन बी केले। पावस ना आशिल्ल्यान वटपौर्णिमा आचरण करूंक महिला लोकांक मात्र सुलभ जाले। घर दुरुस्ती करत असताना घराची वणत कोसळून एक कामगार मरण जालो आणि एकलो गंभीर जखमी झाला। ही घटना कारवार तालुक्याच्या सदाशिवगड दत्त मंदिरालागी घडली। कारवार तालुक्याच्या सदाशिवगड वैशवाडाचे तुळशीबाई हेमगेले घर दुरुस्ती करत असताना वणत कोसळली। ह्या घटनेत बागलकोट मूळ निवासी 35 वर्स वयाचो हुच्चप्पा जाग्यार मरण पावलो। हेजे वयल्यान वणत पडली आणि त्या पडिल्ल्या चिऱ्या वणती पंथात हो चिड्डलो। अग्निशामक कर्मचारी येवन मृतदेह भायर काढले आणि एक कामगार बेळ्ळूरप्पा गंभीर जखमी झाला, त्याका कारवारच्या दवाखान्यात दाखल केला। मरण जाल्ल्या बापायल्या अंत्यसंस्कार करून अस्थि विसर्जन करूंक गेल्लो चेडो उदकांत बुडून मरण पाविल्ली घटना गोकर्ण कोटी तीर्थात घडली। बेंगळूरच्यान बापायली अस्थि विसर्जन करूंक गोकर्ण येयले 60 वर्स वयाचे कमलाक्ष हेमगेले मरण जाले। सद्याकच मरण जाल्ले बापायले अस्थि विसर्जन करूंक कुटुंब समेत बेंगळूरच्यान हेमी गोकर्ण येयले। आज सकाळी विधिविधान अंत्यकार्य पूर्ण करून घेवन अस्थि विसर्जन करूंक कोटी तीर्थात देविले त्यांना अकस्मात उदकात बुडले आणि मरण पावले। या घटनेबद्दल गोकर्ण पोलीस स्टेशनाचेर कंप्लेंट दर्ज जाला। कारवारच्या कदंबा नौदळाक आज केंद्र रक्षणा मंत्री राजनाथ सिंग हेमी भेट दिली। केंद्राचे रक्षणा मंत्री जावन आशिल्ले राजनाथ सिंग हेमी नौदळाचे मुख्यस्थ ॲडमिरल करमबीर सिंग हेमचे बरोबर गोवाच्यान हेलिकॉप्टर मार्फत कारवार तालुक्याच्या अर्गात आशिल्ल्या INS कदंब नौदळाक येयले। हेलिकॉप्टराचेर गोवाच्यान कारवार येतना कदंब नौदळाचे दुसरे टप्प्याचे विस्तरण कामगारी बद्दल समीक्षा केली। नौदळाक येयले रक्षणा मंत्रीक वेस्टर्न नेवल कमांड फ्लॅग ऑफिसर कमांडिंग इन चीफ व्हाईस ॲडमिरल R हरिकुमार हेमी आणि कर्नाटक नौप्रदेशाचे फ्लॅग ऑफिसर रिअर ॲडमिरल महेश सिंग हेमी स्वागत केले। नंतर नौका प्रदेशाचे सर्वेक्षण केल्ले मंत्री राजनाथ सिंग हेमकां अधिकाऱ्यान दुसरे टप्प्याचे कामगारी बद्दल माहिती दिली। ह्या वेळाचेर शिप रिपेरी करचे लिफ्टिंग मशीनाचे सामर्थ्य प्रदर्शन केले। तसेच
नौकादळाचे कर्मचारी रावूक खातीर निर्माण केल्ले क्वॉर्टर्साक भेट दिल्ले मंत्रीन थंयची वेवस्था, गरजेची सवलत आनी कचऱ्याची विलेवारी बद्दल पळयले. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 106 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. त्यापैकी कारवारात 15, अंकोलात 4, कुमटात 23, होन्नावर 15, भटकळ 6, शिरशी 9, सिद्धापूर 4, यल्लापूर 12, मुंडगोड 7 आणि हळ्याळात 11 पॉझिटिव्ह केसेस मिळली. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्या भितर 51,327 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळिली. त्यापैकी 49,555 लोक ट्रिटमेंट घेऊन बरे झाले आणि 1,073 लोक अजूनही ट्रिटमेंट घेते आसात. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्या भितर कोरोना पायान 699 लोकांले मरण झाला. आयचा इतलोच न्यूज. मुखाल न्यूजा खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.